तव्हांखे ॿुधाई पिया अहम ख़बर आहे एतसाफ़ अदालत में आमदनी खां वधीक अहसासनि वारे रेफरेंस ते ॿुधणी थी पी पी अॻुवाण ऐं वफ़ाक़ी वज़ीर ख़ुर्शीद शाह ऐं ॿिया जवाबदार एतसाफ़ अदालत में पेश थिया ने ख़ुर्शीद शाह समेत अरिड़हनि जवाबदारनि मथां हिकु अरब टेवीह करोड़ रुपियनि जो करप्शन रेफरेंस दाख़िल कयो वियो हो पी पी अॻुवाण ऐं वफ़ाक़ी वज़ीर ख़ुर्शीद शाह जो चवणु आहे त इदारनि जो एतिराम सभिनी पार्टियुनि ते लाज़मी आहे इमरान ख़ान अवामी सियासतदान नाहे इमरान ख़ान सिलेक्टेड थी इक़्तदार में